हमहू काल ले गाड़ी देवे चालू कर देम तो हमरो 75 मिलियन चल जाई। सामने से तो जाइए बेटा तो दिन मारा पीटी होई जी खूब बढ़िया से। साल से एगो प्रकाश चौबे बने रिले पर लेकिन के गाड़ी देवलन की। नमस्कार दोस्तों, अभी आप देख रहे हैं हल्फा न्यूज। आज हमारे साथ जुड़ चुकी है भोजपुरी के एक बेहतरीन गायक प्लस कॉमेडियन। कॉमेडियन कहने का मतलब यह है कि हमारे भोजपुरी समाज में जो महिलाएं पसंद करती हैं वो इस टाइप का समाज में महिलाओं के लिए काम करती है, कॉमेडी बनाती है और गाना भी गाती है। तो इनका एक गाना आया हुआ है। सबसे पहले आपका हल्फा न्यूज में स्वागत है। जी धन्यवाद। आप सबको भी स्वागत है। जो भी दर्शक हल्फा न्यूज को देख रहे हैं उनको भी यहाँ से पैर छू के प्रणाम कर रहे हैं। और बात रहा कि गाना गाने का, तो गाना कोई ख़राब नहीं है। आप एक बार बढ़िया से सुनिए गाने को। अब वो गाना का ये है कि मतलब गाड़ी देव रील पो माने हम एक गो गाना गौले बनी, गाना तो मिलियन में भी हमारा गोल बा। ऊ कहा नहीं कि सुन ले ई गाना में का दिक्कत बा? गाड़ी देव रील पो ये गाना तनी खराब लगल है, इसलिए हमको नहीं ना तनी गाड़ी आखिर जब रील पर देवला गाड़ी कौन बात बस सामने से दे तो मजा है। रील पर गाड़ी ये से देवे वाला बात बा कि लड़का लोग लड़की के बहुत ज़्यादा ट्रोल करता लोग। तो लड़की सबसे ज़्यादा ये लाइन की जो लड़की बा सोशल मीडिया में वो ज़्यादा लड़की मतलब ट्रोल होता ही जा। अच्छा एक बार वो गाना गा के सुनाई हमरा के। गाना बाटे कि अब काहे कर तड़े माना रे छोड़ाइब खाइल तोर चाना। रोज बुलावत रहले मिल खाते मिल पो जब धोखा दिली बाड़े दिल पो तो गाड़ी देबे कोरब रील पो। सामने से गाड़ी देने में क्या दिक्कत है आपको? सामने से अब कोई मिलेगा तब ना। मान लीजिए धोखा देने वाला मुंबई रह रहा होगा तो रीले से ना फरी आएंगे। तो प्यार करते समय नहीं पता चला कि मुंबई से कर रहे हैं कि बिहार से कर रहे हैं। प्यार तो कहीं से हो जाए महाराज। तो ये रील पर क्या गाड़ी देता नहीं, फोन डायरेक्ट फोन को गाड़ी देती होगा के। देखी अब बात हम अपना के नहीं गौले के अपना खातिर गाना ना गावेला। अच्छा। भोजपुरी इंडस्ट्री में देखा तनी आस्था सिंह के देख ली, अक्षरा सिंह के देख ली, काजल राघवानी के देख ली, अभी फिलहाल में सोना पांडे के देख ली। अच्छा कहानी देखा तनी ना। तो ये लोग लाइव आगा के मीडिया में आके सब कहत रही जन अपन दुख। अच्छा। तो उहे बतिया बा हम रील पे आके गाड़ी देतनी। तो वो टारगेट के करा करत नहीं। अब जेकरा के समझ ली जे भाई लड़की के धोखा देले बा चाहे वो कोई होके उनकरे के हम टारगेट कइले बनी। हम नाम ना धरब। अभी तो फिलहाल में तूफानी जी के मार्केट में चलता है। तो तूफानी जी धोखा दिए तो तूफानी जी ना गाड़ी सुनी है। तूफानी जी माने कहीं से महारथी नहीं ना उतरल जी। वहाँ के माने ये लाइसेंस थोड़ी मिलल बा कि सब लड़की के बदनाम करी, सब लड़की के हाउ हाउ करी हई कुल गाना गाई कि माने यही बात आई। हाँ गौरी बात याद आई तो जब बात कहनी गाना के तो तूफानी जी तो गाना गौले बाड़े कि आगे वाला में घास बा कौन तो साफ बा। हम ना कहम बात डॉट डॉट बा रोज समझ सकता है गाना सुनलूँ हो खब आए। अच्छा ई कौन गाना हमरा की बताई? तो तूफानी जी गईले बा तो तूफानी वो लोग जब गाना गईले बा तो लोग ओकर डिस्क्रिप्शन में ओकर मतलब समझावत रहे। नहीं तो मतलब वो लोग समझावत रहे लोग। हम मतलब नहीं समझावत रहे। मतलब समझावत ना रउआ सब में एगो इहे कमी बा महाराज। का है बताई ना का हो हमारा गाना हो का माने बताई कि कोई गाड़ी देव रील पर कौन गाना है? अच्छा मैं इतना दिन ले बियाह के गीत गावत रहनी ना मिलियन में हमर भी गोल बना रउआ देख ना रउआ काहे ना आई रही आई गाना हमको नहीं आई रही रउआ फोन के बाद फोन उठावत सब है भाई। हमनी के छोट छोट कलाकार बनी जाना। हमनी भी अब रोज ना काम करी तो खाई जाए कौची रोज मार भात चोखा खाए के बा। तो कैसे रउआ कह सकत नहीं कि माने हम साफे नहीं खियावत जा साफे नहीं खियावत रउआ सब पहले स्टार लोग से फुर्सत मिली तब नु उ लोग तो रोज अपन में विवाद खड़ा कइले रहता लोग। दही माने खड़ा लोग जान के करता काहे माने रउआ से छुपल बा। अब काम बताई के मीडिया में जे बा पत्रकार ओकरा ले छुपल बा कि विवाद के स्टार लोग अपना से नहीं करत। भोजपुरी विवादे से चलता है। हमनी के का नहीं तो गलती हो गई। राउर कहे के मतलब कि सोना पांडे आ तूफानी लाल माने स्क्रिप्टेड विवाद रही है नु। अब ऊपर से उहे देखत होयन का कहल जाला। अब नाम ना धरम हम उहे देखत होई हैं। ऊपर से के देखत? ऊपर से उहे देखत होई हैं जेकर सब कोई के रचले बड़े रचैया कि के का करता है। हमनी के देखी छोट कलाकार के केहू नहीं के बढ़े देते। थोड़ा सा कुछ गा देते हैं का लेके पहुँच जाते हैं काहे के गनी ही खोदे चालू कर देते हैं जाए। तो एगो तो मान ली गा के गलती कर दिले बा। हाँ। तो रउरो गलती काहे करत नहीं? तो ई कौन सा माने हम केहू के गाड़ी देले बानी नाम ध के का तूफानी की गाड़ी देले बानी कि खेसारी लाल के गाड़ी देले बानी कि पवन सिंह की गाड़ी देले बानी केकरा काम गाड़ी देले बानी? हम तो गाना गावले बानी। एगो और लड़का ऐसे कुल गाना गावता रील बनावता। हाँ ये गौर लड़का के बात कहनी तो 4 साल से एगो प्रकाश चौबे बने रीले पर लेकिन के गाड़ी देवलन की ए फलानी
तारा में हम जानत नहीं कि बहुते दम बा आ तार हई हऊ बा तू कहलन कि ना कहलन रोज सुन ले हम रील बनावलन तो हई बा तो हऊ बा हाथ के इशारा भी उनकर देखी ना हम तो बहुत कम देखी ना उनकर ना तो जे सोशल मीडिया पर बा इंस्टाग्राम पर चाहे फेसबुक पर चाहे यूट्यूब पर जे भी बनल बा उ तो उनकरा के रोजे देखत होई कि का कहलन के फलानी तू हई कहलू तो हम जान गुनी तारा में बहुते दम बा कहलन नु हाँ तो ओकरा आगे का कहलन इहो सुन ले बनी रहुए भाई लोग भोजपुरी के बर्बाद काहे करता जा यार अगर तू लोग ऐसा ना करता जा तो ये लोग हमने के ऊपर ना चढ़ित इस सारा सर गलती तू लोग के बा कोई के समाज में बेटी बहन के बदनाम कईल बंद करा जा भोजपुरी के एक साफ सुथरा पहचान दा जा जिससे आगे पहचान पीछे पहचान बनल रहे बहुत बढ़िया पहचान रहे मनोज भैया के टाइम पे दिनेश भैया के टाइम पे पहचान अच्छा रहे वो तरह के पहचान दा जा अगर तू लोग ये सब बात ना भोजपुरी को बदनाम करने में बड़े बड़े कलाकार नहीं बल्कि छोटे छोटे कलाकार भी शामिल है जैसे इन्होंने बताया कि प्रकाश चौबे उनका हाथ का रिएक्शन और जो बोलने का तरीका है वो भोजपुरी को कहीं ना कहीं एक गंदगी की ओर राह दिखा रहा है तो प्रकाश चौबे को आप क्या कहिएगा हम उनसे कहना चाहते हैं कि जैसे वो 4 साल से एकदम अफरा तफरी मचा के स्टार बन गोले ठीक अच्छा। एगो लड़की एगो आई रही है जौन लड़कन के टारगेट करके बनावत रही तासु नाम के एगो लड़की रही कुछ अच्छा, करके हाँ नेचुरल ब्यूटी हाँ नेचुरल ब्यूटी अच्छा। उनकरा के लड़का लोग कितना माने रिलाई कैल रहो तो देखबे कनी हाँ तो लड़की में का दम कम बा हमनियों का लाइव आके गाड़ी देम जा ऐसे तो हम गाना गौनी है कि लड़कियों लोग रील बनाई जा कि धोखा देब दिल पर तो गाड़ी देम रील पे तो सामने से करिए महाराज तो सामने से तो जाइए बेटा तो दिन तो मारा पीटी होइए जी खूब बढ़िया से लेकिन इहो ना छोड़म जा कि रीलो पर करिए जा मैंने नौबत मारा पीटी करे क्या एकदम काहे कि देखिए अब 2020 के मैच हो गया ये बोले ठीक है हम समझ गए आप कितना आगे बढ़िएगा तो मान ली हमने के आगे ना बढ़ली तो अब आगे ना बढ़ली तो हमने खाइल जाई का खाइल जाई मान ली कलाकार अब तो केहू के धान गहूँ काटे तो जाइल ना जाई ना तो यही में हमने के जिए खाए के बा काम तो मिले तो नहीं कि हमने गाड़ी नहीं के देवे के हमने के ये गाना गावे के बा मारपीट जहाँ जरूरत पड़ी तो मारपीट होइबे करे आ जिन जना लड़किन के टारगेट करें तो हमनियों के लड़कन के टारगेट करबे कर जाई तो आप उसको डायरेक्ट कीजिए टारगेट उसको का जे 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 करी उनकरे काम ना की कहत उनका के तो करबे कर मुँह लगी के इतना दिन ट्रोल करें तो हम अब ना करी ना करिए जो जैसा करेगा वैसा पाएगा मतलब बारी उनका आ गया है ना हाँ या बारी आ गइल बा मारापीट शुरू होगी एकदम होई डांटा ले अब डांटा गोली बंदूक बारूद जौन चीज के तोबो के जरूरत पड़ी तो हो आ जाई मतलब एकदम तैयार बनी जाए आ समझ ली ना कि माने झगड़ा डंटा से ना होला सबसे ज्यादा झगड़ा करोगे तो मुँहे से होला तो रीले पे होई हाँ रीले पे होई जब लाइव से झगड़ा हो सकता है मीडिया बोला के झगड़ा हो सकता है तो रील पे काहे नहीं हो सकत रील पे काहे नहीं हो सकत ए महाराज हम कौना जनरेशन में बानी हमरा ये समझ में नहीं किया होत जन्म बहुत पहले के गाड़ी देवे के बाद रील पर गाड़ी दी जौन बात कही बस सोशल मीडिया पर बात कही आखिर रोबा दिक्कत कहाँ आयल रोबा ऐसा कुल गाना गावे दिक्कत हम आज 2 साल से एल्बम गावतनी अच्छा मिलियन में व्यूज जाला है मनी हमने के तो मान ली कोनो पैसा वाला नहीं कि प्रमोशन लगता पेड प्रमोशन लगावत नहीं जाए अच्छा तो खूब व्यू जाई तो 200 500 1000 अच्छा 200 500 में कौ रुपया आवेला हमने के आ मिलियन में जबकि पहले से व्यू गइल बा लेकिन हमने के कोनो पहचान नहीं के हमने के कोनो बुकिंग नहीं के काहे अच्छा चीज के तो केहू सुने वाला बा ना अच्छा तो अब इहे नु गावल जाई अब अभी कहाँ अभी और अब बस लीले गावे के पड़ी अभी देखी भोजपुरी बचबे ना करी अब जे आगे बाबू बचावते नहीं खे तो हमने के पीछे वाले पानी बिछल होई जब नदी में बाढ़ आई तब खेते ना पाटल अब मैंने शहर लगा के शहर जाना था नी शहर पहले गांव में बिछल जात रहे हम देहाते कहीं से रोग समझावता नहीं हाँ तो शहर ले पानी बिछल तो बताए कि 20 बीघा पाट जाइए एक दिन में ना पाटी तो दांत चियार हमने के मर जिम जा कुछ कमेबो ना करम जाए लाइन से तो मैंने रौरा कहे का मतलब है कि जब भोजपुरी में आगे बा वो छोट लोग के आगे नहीं के बढ़े दे नहीं के बढ़े दे तो अगर बढ़े दी तो लोग तो अच्छा काम करी तो हमनी को पीछे से अच्छा करती जाए अच्छा भोजपुरी में के बढ़िया बा हमरा के बताई ना भोजपुरी में हमरा देखे से तब केहू बढ़िया नहीं के बचल कोई नहीं के बचल ना कल्पना दीदी रही और उनका के देखते बानी अपन स्थान प्राप्त कर ले भाई बाकी हमरा तो भरत शर्मा जी रही विष्णु ओझा जी रही यहाँ सबके रही वहाँ सबके हम माने ये जगत के भगवान मानी ना भोजपुरी जगत के अच्छा। बाकी हमारा खातिर अब केहू नहीं खे ऐसे नहीं खे पवन सिंह खेसारी लाल काहे ना पवन सिंह खेसारी लोग स्टार लोग बा लेकिन स्टारडम संभरे नहीं खे लोग
स्टार्टअप का मतलब का होला? स्टार्टअप के मतलब होला कि रौरा हाथ में जब चाबी हम घर के दे देनी तो घर इतना बराबर तरीका ले चलाई कि 5 गो गोतनी बेसन तो कोनो को बुरा मत लगे कि हुनका के सरफ साबुन ज्यादा दिया था अच्छा और अपना के पैसा रखत चुरा के। अच्छा। मालिक के मतलब ही होला। स्टार्टअप के मतलब कि रौरा पब्लिक के मालिक बना दिहल गइल वो लोग तो मनोरंजन करे के। अभी तो संभरले बा, उनकर गाना आइल बा 32 मिलियन को पहुंच गइल बा। महाराज हमहू कल ले गाड़ी दे चालू कर देम तो हमरो 75 मिलियन चल जाई। तो पवन सिंह वो गाना के लोग चुमला तो गाड़ी देले बोलन। देखी जहाँ पवन सिंह जौन बानी भैया वहाँ केतना लेवल पर गायकी बा अच्छा, लेकिन उहों के पीछे घूम घूम के कबो कबो झांकी मारे लागतनी। का झांकी मरले वाला? झांकी ही मारे लागत तो हमनी को देखा तनी जा कि लोग कतनो निमन गावता तब अभी यही में डूबल बा। अच्छा कहाँ लोग आगे बढ़ता है? यहाँ तक पैसा कमाए के चक्कर में फिल्म लोग छोड़ दिलस। ई बताई वो लोग फिल्म अब नहीं करत। फिल्म कगो फिल्म आवता बताई कि कगो खेसारी लाल के फिल्म आवता साल में आ कगो पवन सिंह के आवता कगो मनोज तिवारी के। तो उ लोग तो मान ली अपन स्थान धर लेल बा। कोरोना के टाइम से सारा सिनेमा घर बंद हो गया तो फिल्म कहाँ से आई? महाराज लोग के सिनेमा घर बंद नहीं भइल। सिनेमा घर अभियो चालू बा लेकिन रउआ वो तरीका के बनाई तब न का कॉमेडी बनावल बंद हो गइल बा। हमनी के अभी वही लेवल पर जा कतना अश्लील कॉमेडी बनावे वाला ऑयली या गोइली, लेकिन अभी भी हमनी के उहे कमाओ करने जा अभी वीडियो चलेला उठा के देख लेम रउआ। माने 10 दिन ना चली एक बात कहतनी तो वो से रोजी रोटी ना बन जी। हम अपना खातिर बेच ना देम ना। जब हमरा पता हो गल कि हमारे हे स्थान पर हमार जगह बन गइल बा तो हम वो जगह के बरकरार न रखब। तो ये लोग अपन जगह खो देले बा। हाँ जगह खो देले भाई लोग। कैसे रउआ लगता है खो देले? एकदम खो देले बा लोग अपन जगह पर सीमित नहीं खंजरा। मान ली कि रउआ एगो महिला बानी तो महिला के दर्द समझ सकत नहीं तो रउआ कहाँ लागल कि लोग अपन जगह खो देले बा? हर जगह जगह खोले बा लोग। मान ली हाथना हाथना निमन निमन मौका छोड़ छोड़ के पीछे फिरे आके थरिया वाला मरिया वाला गाना गावता लोग। आखिर पब्लिक मांगता तबे तो पब्लिक अच्छा जब सब चीजवा इहे लोग कर लिहन तो हमनी के का कइल जाई? पीछे कल करवा का करी है बताई? मान ली हम जब स्टार बन गोनी तो हम पीछे के जौन कमा करत हन तो छोड़म तब न दूसरों को रोजी रोटी हमरा मिली। जब सब कुल हम ही कमा हम मान ली गानों गाए लगे वीडियो शूट कर लगी डायरेक्टरो हम ही बन जाई सब हम ही बन जाई तो डायरेक्टर कहाँ जाई हैं? अब रउरा हिसाब से पवन सिंह के एल्बम गावल छोड़ देवे के चाहिए? एल्बम गावे के चाहिए ये लेवल के गावे के चाहिए जहाँ हमनी के वहाँ के छू ना पाई जाए। अच्छा हाँ तो पवन सिंह के संदेश देता नहीं कि सलाह देता नहीं? हम तो सलाह देवे के वहाँ के ना संदेश देवे वहाँ से रिक्वेस्ट करत नहीं कि जवन चीज़ भी गावत नहीं अच्छा अच्छा चीज़ गाई। जैसे गइले रहनी कि शक्ति बाने लागल लक्ष्मण के। अच्छा। वो गीत के हम बहुत आज भी दीवाना हनी। साल में 2 गाना गावे के चाहिए? साल में 10 गो गाना गाई 2 गो नत गाई 10 गो गाई अच्छा अच्छा गीत गाई। फेस्टिवल गाई? जी बिल्कुल बहुत सुंदर सुंदर। जैसे मान ली अभी गइल बा कि कबो कबो जहर भी खैला पे बेअसर होला। मान ली कि जब सरस्वती देले बानी गला तो वो चीज के अच्छा जगह पर परोसी। तो मान ली कहता नहीं कि साल में 10 गाना गाई तो फेस्टिवल अगर गावत नहीं तो फिर जो नहीं बीचवा में बच जाता नाचे उचे खातिर तो बबुआ लोग कैसे नची? हाँ तो अब देखिए वो में जतिवादो चलता है ओमे जतिवादो चलता हमनी के तनी जतिवाद अपन का दिन जाता। रौरा कहनी है कि वहाँ के फेस्टिवल खाली गाई तो जब बीचवा में बबुआन लोग कैसे नचियन? तो बबुआन लोग ऐसे नचिए कहीं जौन छोटका छोटका बबुआन लोग बचल बाने उ लोग ना गई हैं। आखिर ई लोग उहे लोग के देखती नहीं लोग बता सम्मान वही लोग के तो इहे तो बतिया बा। एक बार रहो के अरवा चाउर के हम भात दे दे हम तो उसी ना नु खाइब ना। जब आदत रहो के हम लगा दिल बानी अरवा चाउर के तो उसी ना नु खाइब तो उहे बात हो गुल बा। अच्छा प्रकाश चौबे इतना बढ़िया बढ़िया शायरी बोले उनकर नामे मत ली उ एकदम विधाता हवे उनका के तो भेटा चाहिए जहिया सोचता ना कि दिल से 4 रुपया भकिन लेती। अच्छा। आ गोड़वा पर धक एकदम गोड़ लग लेते कि हे ईश्वर हे प्रभु रउआ से कहाँ भेंट हो गई जाए तो इसमें ब्राह्मण और पूजनीय बड़न तो। अच्छा हाँ एक बात और ही ब्राह्मण कुल में हो कितना बढ़िया बढ़िया बात कहता है तो रउरा कहनी ब्राह्मण कुल तो हमरा याद आइल है कि ब्राह्मण कुल में तो महाराज लेके वेद शास्त्र पढ़ावल जाला। आ ई कौन वेद पढ़ते है 4 गो तो वेद होला हम जानत नहीं। ई कौन वेद में बाकी लड़की के हई कदम तो हऊ कदम तो हई कदे हम ई कौन वेद में पढ़ल बानी? अश्लीलता कुल ठीक लगता भोजपुरी में? हाँ नहीं ठीक लगता लेकिन करे के बा मजबूरी बा सब कुछ करता हम नहीं कइल जाई। देखिए भोजपुरी में अब सब लोग अश्लील करने के लिए मजबूर हो गया है। यहाँ तक ये भी कह रही हैं कि हम भी लड़की हैं फिर भी हम भी अश्लील करने के लिए मजबूर हैं। अब आप भोजपुरी के बारे में क्या सोचते हैं कमेंट करके ज़रूर बताइएगा। तब तक के लिए धन्यवाद। मैं हूँ लालू यादव।